प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय, आदिशक्ति जगदम्बा की जय। ओम जयति मंगला काली भद्रकाली कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा यो नमोऽस्तु ते। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता। नमः तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। तैं पहुना बन के आबे, तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। प्रेम से बोलो दुर्गा महारानी की जय। परम सम्माननीय, परम आदरणीय माता रानी के भजन कीर्तन के सुनइया जम्मो मोर यूट्यूब परिवार, आप सब झन के सादर चरण कमल म मैं सीजी चंदू चंद्रेश साहू प्रणाम करत हंव, जोहार करत हंव, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आव, नवरात्रि के पावन पर्व जोन हे भैया लगने वाला हे, ओखर पूर्व आप मन के लिए माता रानी के ऐसे भजन लाए हंव, जेला सुन करके आपके मन जोन हे प्रसन्न हो जही। माता रानी बुलाए बर सुंदर, ओखर छत्र छाया ला पाए बर जोन हे सुंदर भक्ति भजन लाए हंव भैया। ये भजन ला जरूर सुन के जाहव, ये भजन ला सुन के आपके हृदय जोन हे प्रफुल्लित हो जही। त आव सुनथन माता रानी के बहुत ही प्यारा सा सुंदर सा भजन। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। मोर गरीब के कुटिया म दाई, मोर गरीब के कुटिया म दाई, तोर चरण कमल ला मढ़ाबे, मोर कुटिया के मान बढ़ाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। पान फूल नरियर ला धर के मंगल आरती सजाहूँ हो, मंगल आरती सजाहूँ। माटी के दिया म कपसा के बाती, तिली के तेल चढ़ाहूँ हो, तिली के तेल चढ़ाहूँ। पान फूल नरियर ला धर के मंगल आरती सजाहूँ हो, मंगल आरती सजाहूँ। माटी के दिया म कपसा के बाती, तिली के तेल चढ़ाहूँ हो, तिली के तेल चढ़ाहूँ। नव रूप धर के तैं हा वो दाई, नव रूप धर के तैं हा वो दाई, सात बहिनिया ला लाबे, मोर फुटहा करम ला जगाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ला मोर जगाबे। गाबे। ऐ निर्धन लइका अंव दाई, खीर पूड़ी कहाँ पाहूँ वो, खीर पूड़ी कहाँ पाहूँ। खोवा जलेबी मावा मिठाई, कहाँ ले मैं हा लाहूँ वो, कहाँ ले मैं हा लाहूँ। मैं निर्धन लइका अंव दाई, खीर पूड़ी कहाँ पाहूँ वो, खीर पूड़ी कहाँ पाहूँ। खोवा जलेबी मावा मिठाई, कहाँ ले मैं हा लाहूँ वो, कहाँ ले मैं हा लाहूँ। मोर भजन अउ भाव भक्ति ला, मोर भजन अउ भाव भक्ति ला, तैं हा खा के जाबे, मोर कुटिया के मान बढ़ाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। तैं बेटी बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। नव दिन ले तोर सेवा करहूँ, पंवरी ल तोर दबाहूँ, पंवरी ल तोर दबाहूँ। अचरा के छइहां म रखबे मोला, निस दिन सेवा लगाहूँ, निस दिन सेवा लगाहूँ। नव दिन ले तोर सेवा करहूँ, पंवरी ल तोर दबाहूँ, पंवरी ल तोर दबाहूँ। अचरा के छइहां म रखबे दाई, निस दिन सेवा लगाहूँ, निस दिन सेवा लगाहूँ। हे जग जननी, हे जगदम्बा, हे जग जननी, हे जगदम्बा, तैं हा दर्शन दे के जाबे, मोर जिनगी ल तैं हा सजाबे। तैं पहुना बन के आबे, मोर कुटिया के मान बढ़ाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। तैं पहुना बन के आबे, मोर कुटिया के मान बढ़ाबे। तैं पहुना बन के आबे, दाई भाग ल मोर जगाबे। प्रेम से बोलो आदि शक्ति दुर्गा मैया की जय, जगत जननी भवानी की जय। त संगवारी हो, आप मन ला हमर माता रानी के भजन कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहा। अभी नवरात्रि के पावन पर्व लगने वाला हे, अउ माता रानी के बहुत सुंदर सुंदर भजन गीत सुने बर मोर यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक करा, शेयर करा अउ सब्सक्राइब करा। फिर मिलथन नवा वीडियो मा, तब तक लिए आव हमर व्याख्याकार भैया जोन हे सुंदर आप ला माता रानी के सुंदर भजन सुनाही, कथा सुनाही। प्रेम से बोलो दुर्गा महारानी की जय। प्रेम से बोलो आदि शक्ति जगत जननी मैया की जय। प्रेम से बोलिए दुर्गा महारानी की जय। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोलिए आदिशक्ति माता दुर्गा की जय। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर जम्मो वीडियो देखनहा भाई बहिनी मन के सादर सादर चरण कमल म हमर मानस मंडली सीजी चंदू जौन हे सादर प्रणाम करत हे, स्वीकार करत हे भैया। प्रणाम करत हन, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। अब माता रानी के बहुत ही सुंदर जौन हे पावन पर्व लगने वाला हे भैया। अउ वे जौन हे नवरात्रि के पूर्व माता रानी के लिए, आप मन के लिए बहुत सुंदर हमर कलाकार भाई भजन सुनाइस हे। कइसे माता रानी ला अपन घर म बुलाना हे, का चीज करबो त हमर माता रानी जौन हे हमर घर म आ जाही, अइसे जौन हे गाना के भाव के माध्यम से बताए गे भैया। देखव भैया, माता रानी जौन हे बुलाए बर कोई चीज के आवश्यकता नइ पड़े भैया हो, संगवारी हो। जइसे गीत के माध्यम से हमर भाई जौन हे बताइस हे कि तैं पहुना बन के आबे दाई, अउ भाग ल मोर जगाबे। मोर गरीब के कुटिया म दाई, तोर चरण कमल ल मढ़ाबे, मोर कुटिया के मान ल बढ़ाबे। त माता रानी जौन हे भाव के भूखे हे भैया हो। माता रानी यदि आप भाव से बुलाव, सच्चे मन से बुलाव, सच्चे भक्ति से बुलाव, त माता रानी जौन हे जरूर आपके पुकार सुन के आही। त सुंदर जौन हे नवरात्रि के पावन पर्व लगने वाला रहिथे, त सुंदर पान, फूल, नरियर ल धर के मंगल आरती सजाए जाथे भैया। माटी के दिया म कपसा के बाती अउ तिली के तेल ल जौन हे सुंदर जलाथे। एक भक्त जौन हे अइसे अपन माँ से याचना करत हे कि हे माता, मोर घर म आ जा दाई, पान, फूल, नरियर ल धर के मंगल आरती सजाहूँ माता। माटी के दिया म कपसा के बाती अउ तिली के तेल चढ़ाहूँ दाई। नौ रूप ल तैं धर के आबे ओ माता, अउ सातों बहिनिया ल संग म लाबे दाई, अउ सातों बहिनिया ल संग म लाके मोर फुटहा करम ल जगा देबे माता। कतका सुंदर भक्त जौन हे पुकार करत हे, अउ साथ म कहत हे कि मैं निर्धन लइका अंव दाई, खीर पूड़ी कहाँ पाहूँ माता। देखव कितना सुंदर वो भक्त के भाव हे भैया कि मैं निर्धन लइका अंव दाई, खीर पूड़ी कहाँ पाहूँ वो, खोवा जलेबी मावा मिठाई कहाँ ले मैं हा लाहूँ वो। मोर भजन अउ भाव भक्ति ला तैं हा खा के जाबे, मोर कुटिया के मान बढ़ाबे दाई, मोर कुटिया के मान बढ़ाबे। कतका सुंदर भाव। माता रानी ल कहत हे कि हे माता, मैं निर्धन लइका अंव दाई, कहाँ ले मैं खीर पूड़ी पाहूँ माता, कहाँ ले खोवा जलेबी लाहूँ दाई। मोर भजन अउ भक्ति भाव ल उही ह स्वीकार करके जाबे माता, अउ मोर कुटिया के मान ल बढ़ाबे दाई। नौ दिन ले तोर सेवा करहूँ, तोर पौरी ल दबाहूँ माता। मोला अचरा के छइहा म रखबे दाई, निस दिन तोर सेवा लगाहूँ दाई। हे जग जननी, हे जगदम्बा, तैं आबे माता, मोला दर्शन दे के जाबे दाई, अउ मोर जिनगी ल तैं ह सजा के जाबे दाई। अतका सुंदर जौन हे एक भक्त के भाव हे भैया। त माता रानी कुछ चीज के भैया, माता रानी हमर ला कुछ चीज के आवश्यकता नइ पड़े, सिर्फ भाव के भूखे हमर माता रानी। प्रेम से बुलाव, भक्ति से बुलाव तो साक्षात मातेश्वरी जौन हे दौड़ के चल के आथे भैया। वो आदि शक्ति जगदम्बा हे, जगत के जननी माँ भवानी जौन हे, जगत के जौन हे पालनकर्ता हमर मातेश्वरी भगवती माँ, दुख हरनी जौन हे माँ भगवती दुर्गा दाई हे भैया हो। त नवरात्रि के पावन पर्व म ए भजन ला आप मन जरूर सुनहव अउ सेवा ला जरूर करहव। यही प्रकार से भक्ति भजन के आप मन के लात रहिहूँ, त मोर यूट्यूब चैनल सब्सक्राइब करके जरूर रखव। प्रेम से बोलो दुर्गा महारानी की जय।